بسم الله الرحمن الرحيم. رب يسر ولا تعسر وتمم بالخير وبك نستعين يا فتاه رب زدني علما. ب ألف باء ب باب ب باب ب باب ب بट ब से बस ब जीम बज ब चीन बच ब है बाह ब है बाह ब दाल बद ब दाल बद ब दाल बज ब रे बर ब अड़े बड़ ब जे बज ब जे बज ब सीन बस ब शीन बश ब स्वाद बस ब स्वाद बस ब तोए पत ब जोए बस ब आइन बा ब आइन बा ब फे बफ ब काफ बक ब काफ बक ब गाफ बक ब लाम बल ब मीम बम ब नोन बन ब वबू ब की बी ब ये बे